यलया पर्यटन व्यवसाय थकायेगु तातुनाः वंगु 2078 साल वैशाख 5 गते विश्व सम्पदा दिवसया लसताय् यल नगरय् दुहां वयेगु न्यागू रूट पहिचान याःगु मध्ये महाबौद्ध रूटया परिक्रमा याःगु दु। यल महानगरपालिकाया ग्वाहालि, उद्योग वाणिज्य संघ यलया पर्यटन तथा सांस्कृतिक प्रवर्धन समितिया ग्वसालय् लिसें पर्यटन नाप आबद्ध थीथी संघ संस्थाया कुतलय् वंगु मंगलबार महाबौद्ध रूटय् नसःचा पिथनाः चाःहिउगु खः। यलय् वइपिं पर्यटकत छुं घौ जक यलय् चाःहिला वनेगुलिं उमित छन्हु निन्हु थन हे तक्यंकाः चाःहिकेगु लकस दय्काः थनया पर्यटन व्यवसाय थकायेगु तातुनाः रूट पहिचान यानाः थुकिया प्रचार प्रसार यानागु धकाः ललितपुर उद्योग वाणिज्य संघया नायः मनोज बहादुर न्याछ्यानं धयादिल। थ्व चाहिँ झीसं चाहिँ मुख्य उद्देश्य चाहिँ पर्यटन व्यवसायत गय् यानाः थकाये धइगु हिसाबं झीसं थ्व यानागु खः। ललितपुरय् न्ह्याबलें चाहिँ 1-2 घण्टा जक टुरिज्म स्टे जुइगु जुल। अय्‌जुयाः चाहिँ ललितपुरय् 1-2 दिन चाहिँ झीसं छाय् टुरिस्टतय्‌त स्टे याये फइ मखु धइगु हिसाबं झीसं थ्व आयोजना यानागु जुल। झीसं ललितपुरं पाँचवटा रूट चाहिँ झीसं तयार यानागु दु। छगू चाहिँ पाटुढोकां मंगलबजार, बालकुमारी मंगलबजार, लगनखेलं मंगलबजार, अनं वया ग्वारकों मंगलबजार जुयाः सम्पूर्ण छगू चाहिँ रूट, पाँचवटा रूट झीसं दय्‌कूगु दु। थ्व आः झीसं कार्यक्रम याये चाहिँ थ्व जब तक झीसं रूट चाहिँ डिफाइन जुइ मखु, उबलय् तक झीसं याना। आः कोभिड टाइमय् जुयाः झीसं भतिचा थ्व भतिचा लिचिलाःगु खः। कोभिड जुइखतं झीसं थ्व पाँचवटा रूटत झीसं महिनाय् छकः चाहिँ यानाच्वन धाःसा पाँचवटा रूटय्, अले कम से कम नं यलय् नं थ्व पाँचवटा रूट थथे दइ धइगु चिज थ्व नेपालभरि अथवा संसारभरि परिचित जुइधुंकाः अले झीत चाहिँ थन यलय् चाहिँ थ्व चाहिँ रूटय् मनूत चाःहिले चाहिँ झीगु दु। आः नगरपालिका नाप थुके यक्व स्वापू, अले सरकारी निकायपिं नाप नं झीसं थुके यक्व स्वापू तयाच्वनागु जुल। महाबौद्ध रूटय् लुखुसी, ओकुबहाल, रुद्रवर्ण महाविहार, थापाहिटी, गुजिबहाः, चलाछेँ, त्वाय्‌बहाः, यनामुगः, चपत, ल्वहंलः, ह्याउँगु चिबा, चैत्य टेराकोटा, आकाश भैरव खपिछेँ, सत्यमोहन जोशी निवास, ओमबहाः, वल्खु, तुम्बहाः, स्वथ, भिंद्यः, मंगलबजार लागा लाःगु दु। यल नगरय् प्रवेश यायेगु न्यागू रूट मध्ये दकलय् न्हापां महाबौद्ध रूटया प्रचार प्रसार यानागु व आः मेमेगु रूट नं समय अनुसार प्रचार प्रसार यानाः न्ह्याः वनेगु ग्वसाःखलकं धाःगु दु। थौं झीसं चाहिँ थ्व पाटन पर्यटन प्रवर्धन व संस्कृति प्रवर्धनया निम्ति चाहिँ झीसं थौं महाबौद्ध रूट पदयात्रा याः वनाच्वनागु जुल। झीसं 2078 वैशाख 5 गते विश्व सम्पदा दिवसया उपलक्ष्यय् न्यागू रूट पहिचान यानागु जुल पाटन प्रवेश जुइपति। उके मध्ये नं चाहिँ झीसं थौं महाबौद्ध रूट धकाः गु जूवनाच्वंगु दु। आः बाकिगु प्यंगू चाहिँ झीसं चाहिँ समय क्रम अनुसार चाहिँ यायेगु झीगु कुतः जुयाच्वंगु खत। मेन थुके उद्देश्य धइगु पाटनया चाहिँ पर्यटन व संस्कृति प्रवर्धन खत। आः थौं चाहिँ झीसं चाहिँ थ्व रूटय् लाःगु पुरातात्विक महत्वया लागि चाहिँ झीपिं वनाच्वनागु दु। थुके लागि चाहिँ थौं पर्यटन संघं आबद्धपिं tour guide, Nepal Chinese Guide Association, Japanese Guide Association, अले थ्व तान, हान, नाता, अनं वया चाहिँ टुरिस्ट प्रहरी, अनं वया चाहिँ मंगलबजार प्रहरी, दक्व चाहिँ थुके चाहिँ सहभागी जुयाच्वंगु दु। थुके लागि थौं झी थन संस्कृतिविद् डाक्टर नूतन शर्मा थाय् थासय् चाहिँ ब्रिफिङ यायेगु चाहिँ कार्यक्रम जूवनाच्वंगु दु।